बीच भगत योगाथा बाबा ज्योति भक्तराज के विषय में प्रसंग आगे बढ़ाता हूँ। कृपया इसमें जो खामियां होंगे क्षमा करेंगे। बोल दे प्रिय से दाता धर्मराज की जय। हे श्रोता भगवान, हे एक समय के बात छिए बाबूजी, भक्ता ज्योति का शरीर तौन से वेतन कर के भगवान ठाकुर जी महाराज। श्रोता गण भगवान शरीर कुष्ठ रोग बना दिल के, तार तरवा ऊपर सर्वहरी घाव बना दिल के भगवान। कल के कवि लिखल करिया कि दया धर्म का मूल है, दया धर्म का मूल है, नरक मूल अभिमान। तुलसी दया न छाड़िए, जब लगी घंट में प्राण सिया। पर रामचंद्र शंकर जी उमा। तुलसी साहब लिखलखिन कि दया धर्म का मूल है, जय मानव के पास दया नहीं छे। मानव नहीं छिए बाबू दानव छिए, जाओ मानव के अहंकार अभिमान भय गले, नरक के मूल भय गले। बाबा ज्योति भक्तराज का यह भक्ति के घमंड भय गले कि हमरा यह भक्ता कोई संसार में नहीं छे। वह बीच में भगवान धर्मराज ठाकुर जी महाराज मन में विचार कर लेके कि बाबू यही समय में भगता ज्योति के भक्ति के घमंड भय गले। श्रोता भगवान भगवान धर्मराज ठाकुर जी गुस्सा बाबा भक्ता ज्योति के जांचे ल पहुंच गले। जय समय में भक्ता ज्योति के भक्ति के छावे रहे, भक्ता ज्योति के मन में विश्वास नहीं है कि भगवान छिए। कल के धर्मराज ठाकुर जी महाराज हमर सुगर धन के भैंस बना दिल है, माटी के मिठाई बना दिल है, शंकर लाड़ू मिठाई बना दिल हो, ये सब बड़ा अच्छा बात। लेकिन ये शरीर तोड़ के 200 शरीर बना दे हमरा, तब जानबो कि तू कलिकाल के भगवान छिया। भगवान कहलखिन भक्तराज ई बात के धरोहर के रूप में रख दे। समय अइता तोर द्वार पर जइबो हो भक्तराज, जाओ तू नहीं चिन्हबो तन तोड़ दोसर तन निर्माण कह देबो। जना श्रोता भगवान भगवान रामचंद्र के तिलक के समय आबि गेलै, सारा सोनवधपुर में पहुंची गेलै। सब तिलक के कार्य शुरू कर दिलकै। माता के कई का भगवान सरस्वती के भेजी का मत के बिगाड़ी दिलकै। माता के कई कोप भवन में चली गेलै। सरकार राजा दशरथ को भवन में जाए के पूछे छे रानी कैकेयी से। रानी बड़ी खुशी के बात से राजा रामचंद्र के राज तिलक होते हैं। ये अपने कोप भवन में किया आपका बैस गलाऊं, तेकर कारण बताओ हमरा। कल के पतिदेव एना नहीं कहबो, जब तक तू हमरा से सतवादी नहीं करवाओ तब तक वो वचन नहीं कहवाओ। श्रोता भगवान देवासुर संग्राम स्वर्गलोक में हो रहे देवता और दानव में। वही में राजा दशरथ रथ का अब बगल में रानी कंकई बैठा कर चल गए रहे। युद्ध करते करते दानव के परास्त कर देलकै। रथ के चक्का जे रहे ये कर किल्ली खुली गेलै। कंकई रानी के नजर पड़ गए। श्रोता भगवान अपनी उंगली लगाए देलकै। रथ समाप्त युद्ध भए गेलै। नजर पड़ी गेली राजा दशरथ के रानी के उंगली पर। सरकार कल के रानी बड़ी भारी काम के लिए, हाँ जो रथ के चक्का खुल जाती है अनर्थ भए जाती है। मांगू मांगू की बर मांगी छी, हाँ सब बड़ी प्रसन्न छे हमें। कल के पतिदेव हमरा वरदान देवे ते 3 वरदान देवे, लेकिन अखनी अपने से नहीं लेबो। धरोहर के रूप में राख दिया, समय अयतै तब हम वरदान के मांगी लेबै। राज तिलक के समय आबि गेलै, रानी कुंभोर में चली गेलै। राजा दशरथ आबि के पूछे छै रानी बताबो की बात छियै। कल के पति देव हमरा साथ सतवादी कइने छियै, यहाँ 3 वरदान दै के वास्ते। कहू आब हमर समय आबि गेलै। राजा दशरथ खुशी में आबि के कहै छै रानी वरदान का पूरा कर लियो। रानी कंकई राजा दशरथ से कहै छै पति देव एक बर दिन भरत ही टीका। हे पतिदेव पहला वरदान भरत के टीका और दूसरो वरदान मांगो दूसर बर कर जोरी अपूरा बहुनाथ मनोरथ मोरी। पतिदेव दूसरा वरदान में हमर मनोकामना पूरा करियो। रानी के पूछे छे दशरथ ने मांगो दूसरा वरदान। कल के तापस भेष विषेख उदासी 14 बरस राम बनवासी। पतिदेव दूसरा वरदान तापस भेष विषेख उदासी तपस्वी के भेष उदास मौन हमर भागा रामचंद्र का 14 वर्ष के वनवास। आब गले समय कली काल कलयुग में प्रेमी हो। धर्मराज ठाकुर जी पहुंच गए। वह धरोहर के रूप में बदला के चोर में जी बचत रहे। समय तो तब तोर वरदान पूरा करवाओ, शरीर तोर शरीर निर्माण करवाओ। बाबा ज्योति भूतराज भगवान धर्मराज की पूजा करी का जरा हमर भगत भागिनी पूजा पाठ करी का अपन घर चल गए। वह प्रकार भक्तराज ज्योति पूजा धर्मराज के भक्ति करी का लाली पलंग पर चल गेल है शयन करेला। ए हो ही हो दादा ए हो दादा राजा हो बीचमा आजुमिया जलै गोसाई बाबा चुमी गल मोती हो पूरा हो। भोले प्रेम से दाता धनराज की जय। श्रोता भगवान पड़ला चोर के बाद भगवान धर्मराज जी ठाकुर जी महाराज भक्ता ज्योति का प्रदान करे ले जी मिगलैया। ब्राह्मण के भेष जना बाबा का तिलक चंदन लगला छे देखिलो कपारा में। यही ने तिलक चंदन यही ने गेरुआ वस्त्र निर्माण करी का भगवान बाबा ज्योति भक्तराज के द्वार पर आसन मार का बैठ गए। आ ज्योति भक्तराज के पुकार करे छे ज्योति, ओ ज्योति बाबा जा घर में छ बाबा कनी घर से बाहर हो। श्रोता भगवान वह समय में भक्तराज ज्योति पलंग पर चल गेल रहे शयन करेले। बाबू ज्योति के मामा धर्मत में ब्राह्मण देवता के शब्द सुन ललकई भैया। एक दौड़ा ले, दौड़ा ले। एक राम मैया दौड़ा ली के दौड़ा ली। आचार्य लोहे राम बोल दे प्रेम से दाता धर्मराज की जय। श्रोता भगवान द्वार पर भगवान ब्राह्मण बन के आए गलैया। बाबू ज्योति के पुकार करे छे हो धर्मराज ज्योति हो भद्राज घर चागार स्वाकनी घर से बाहर हुआ बाबा। बाबा ज्योति चल गेल है शरण करेला। बाबा ज्योति के माँ लाखों मती जागल रहे। अंगन से बाहर भय के टेढ़िया पर्दा लागे छे। बाहर पर बना के देखे छे ब्राह्मण बाबा के। दौड़ के लोग चल गला। दसों कल जोरी का प्रणाम करे छे बाबा ब्राह्मण के। ब्राह्मण बाबा का प्रणाम करे छे। श्रोता भगवान हमारे तुलसीदास साहब लिखे हैं सरदा तपनि शशि अपहरहि असंत दरस जिमि पातक तरई। जना शरद ऋतु भादो महीना प्रवेश करे छे प्रेमी। रात्रि के समय जो चंद्रमा उदय होय छे आ कहीं बादल नहीं रहे छे। नगर के my बहन चार जातिन बड़ा प्रेम से खेले छे। आयतकार का अनुभव नहीं होय छे मानव का। वही ना जाओ संत के दर्शन भय जाए। सरकार शरीर से पाप मुक्त भय जाए। नगर से पाप चलो जाए। श्रोता भगवान my लाखों मती ब्राह्मण बाबा के शुक्ल जोरी का प्रणाम करे छे बाबा। My लाखों मती के व्यवहार के भगवान देखे छथ आ दुआ आशीर्वाद करे छे। जिया गई जिया दाता धर्मराज की जाला खुमती my के व्यवहार भगवान देखे छे। तू आशीर्वाद करे छे बाबू जियो जियो लाखों मती my. हे भक्तराज के मामा तोर नाम दुनिया में अमर हो जाए। ये खैन हमरा से पहने मुर्गन बाबू बलिया के कबिया रहे। लाल मणिहरि किशोर के कल के तोरो कया अमर हो जाए। श्रोता भगवान जो कया अमर होते रखनी रहती है ना। कया अमर जो रहती है अखनी तक रहती है लाल मणि हरि किशोर। नाम अमर भागव लाल मणि हरि किशोर के। भगवान तू आशीर्वाद के तुर नाम अमर हो जाए। आखिर तक भगतिया झाल बजाए बजाए गुणगान करी के दही चुरा आ भोजन करे छे। भगवान धर्मराज के पूजा करे छे। माता तुर नाम अमर हो जाए। मां ई बताओ जी तू ज्योति भक्तराज के आमास कहो। कल के हाँ हवा हम ज्योति भक्तराज के my छिए। कल के मां आ माता जी तोर भक्तराज बेटा ज्योति कत चली गला। कनी मुलाकात करबे हमें। My कहे छे है हो ब्राह्मण बाबा ज्योति भक्तराज के my छिए हमें। आ की काज छ हमरा बेटा से ते कनी बतावत हमरा हमरत कनी बताव। कल के माँ जो तू पूछे छ हमरा या 7 दिन 7 रात बिना वन जल के एकादशी द्वादशी त्रयोदशी व्रत हमें बात में कहने लिए या अया परमात्मा बाबा ज्योति भक्तराज के हाथ से भोजन प्रसाद लिखे छे। अब व्रत का निस्तार करवे हमें। बाबा ज्योति के मैं एक ठो मंगल गावे छे भगवान के बीच में। श्रोता भगवान हे यो श्रोता भगवान चाहे नगर बस्ती दरबार में भगवान के कथा वृत्तांत होय छे। मानव के नहीं गावा आवा तो बैठी के सुनना भी चाहिए। सुनो के प्रमाण परमात्मा देने छे। लेकिन भैया ये कली काल कलयुग में बाबू अलबत बात छे। बुझे छे धीरेन बाबू दही चूड़ा खिलेने छे ते बक बक करे छे। कखनी समाप्त होते जे नींद बढ़िया से पड़बो। बाबू एक दिन एहनो नींद आबि जैथन कि बरारी पहुंचा थवनी ने।